भारत माँ के रतन बेटा बढ़िया आयों गा, मैं छत्तीसगढ़िया आयों रे, मैं छत्तीसगढ़िया आयों गा। भारत माँ के रतन बेटा बढ़िया आयों रे, भारत माँ के रतन बेटा बढ़िया आयों गा, मैं छत्तीसगढ़िया आयों रे। हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के जाने माने सुपरस्टार करण खान सर हे। फिल्म में आप जो है मंदर जी के भूमिका निभाओ सर, तो एक जो है महापुरुष के जीवनी ला लेके ये फिल्म बने हे मंदर जी के बारे लेके, तो आप ला जो ये फिल्म के जब ऑफर मिलिस हे कि हाँ हमला जो है मंदर जी आप ला जो है फिल्म में करना है और मंदर जी के भूमिका में आप ला रहना है ऐसे करके, तो सबले पहली आपके मन में का ख्याल आइस सर? सब झन ला जय जोहार। मोर मन म ख्याल ये आइस हे कि अतना साल से जेन कलाकारी करत हंव, मोर कलाकारी ह सफल होवत हे। मोला मोर मेहनत के फल ह मंदरा जी फिल्म के जरिए मिलत हे, त ये भूमिका ला मैं हा शिद्दत से निभाहूँ और ये भूमिका में अपन 100 फीसदी अपन परफॉर्मेंस, अपन अभिनय ला दूहूँ, अइसन मोर मन में ख्याल आए रहिस हे। और अपन ख्याल ला मैं हा 100 फीसदी पूरा करे के भरसक प्रयास भी करे हंव। अब दर्शक मन के हाथ में फैसला हे। जी, जी। दर्शक मन तो काफ़ी पसंद करत हे सर ये फिल्म ला, कहत हे कि अइसन टाइप के जो है एकदम ठेठ छत्तीसगढ़िया पिक्चर हमला जो है पहली बार देखे बर मिले हे। ऐसे जो है हम बहुत सारा जो है जनता मन से भी सवाल करे हैं तो उखर मन के ये कहना है। तो आप जो है पारिवारिक film, romantic film, comedy film, ऐसे बहुत सारा फिल्म करे हो। अब वाकई में एक मतलब नवा प्रयोग होय हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। तो अब छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के जो है भविष्य कैसे नजर आथे आप ला? देखो, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के भविष्य भी बहुत सुनहरा है और छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के वर्तमान भी बहुत सुनहरा है। काबर के मैं हमेशा से बोलता हूँ कि हिंदी में साल में 500 फिल्म बनथे और 500 में पाँच फिल्म चल पाथे। जी। हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में 40-50 पिक्चर बनथे, ओहू में चार-पाँच पिक्चर चल जाथे। जी। तो हमन ज़्यादा अच्छी स्थिति में हन वर्तमान में। और आजकल तो आप मन हव, यूट्यूब के ज़माना है, आप मन फिल्म ला अतना ज़्यादा प्रमोट करत हव मोर मितान के माध्यम से, और दूसर सब चैनल वाला मन अतना ज़्यादा प्रमोट करत है, त वर्तमान भी हमर बहुत सुनहरा है, भविष्य भी बहुत अच्छा है। और एक नवा युग के शुरुआत हो गए है, ऐसे हमर मानना है कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री का एक नवा श्रृंखला, एक नवा करवट ले लिस हे। जी, जी। अब ये बायोपिक फिल्म के दौर आ गए है। जी, जी। अब बायोपिक फिल्म के दौर आ गए है। दर्शक मन बायोपिक ला पसंद करत हे, यूथ मन बायोपिक ला पसंद करत हे, मोला बहुत ज़्यादा खुशी होवत हे। और करना भी चाहिए, काबर के हमर छत्तीसगढ़ी संस्कृति, हमर छत्तीसगढ़ी माटी ला समेटे हुए अपन आप में ये पहली फिल्म है। और आपके माध्यम से मैं एक बात और बताना चाहत हूँ। वो बात ये है कि जम्मो दर्शक मन ला ये बात के जानकारी, मोर हिसाब से मैं जेन बोलत हूँ वो सही होही, हो सकत हे कोनो ला जानकारी होही तो मोर बात ला काट सकत हे। बायोपिक में ये पहली बायोपिक अइसन हवय, वैसे तो 20, 25, 50 जितना बायोपिक पूरे देश में बने होही, जी, जी। ओमे ये पहली बायोपिक हवय जेमे मैं हा जेन भूमिका ल निभाए हूँ ओला ब्लाइंड निभाए हूँ, मतलब कि जेखर भूमिका ला मैं करत हूँ, जी। ओखर ना कोनो वीडियो हवय, ना ओखर कोनो ऑडियो हवय, ना ओखर कोनो फोटो हवय। आज तक के ओखर मंदरा जी दाऊ के सिर्फ एक ठन फोटो हवय, जी, जी। और वो फोटो के माध्यम से बिना वीडियो, बिना ऑडियो के, बिना जानकारी के ये भूमिका ला मैं हा अदा करे हूँ। एखर अलावा जतका दूसर बायोपिक फिल्म बनथे, वो बायोपिक में कहीं ना कहीं जेखर ऊपर फिल्म बनत रहिथे, ओखर वीडियो, ओखर ऑडियो रहिथे। जी। त यहू अपन आप में हमन देश में पहला काम अइसन करे हन, त ये अइसन मोर मानना है। वाकई में मतलब ककरो जब जीवनी ला लेके फिल्म बनाए धरथे हमर डायरेक्टर मन ह, तो ओखर लिए भी वाकई में चैलेंजिंग रहिथे कि इतिहास से छेड़छाड़ी ना हो, ऐसे टाइप के भी बहुत सारा जो मन में जो ख्याल आथे। तो आप जो है नवा डायरेक्टर है, कहे जाए तो ये फिल्म के जो है डायरेक्टर हमर विवेक सारवा जी, ओखर साथ ये फिल्म ला करे तो आपके अनुभव कैसे रहिस हे? देखो, मैं हा अभी तक के लगभग 40 के आसपास फिल्म करे हूँ, दू चार पुराना डायरेक्टर ला छोड़ के सब नवा डायरेक्टर के साथे करे हूँ। ये एक नवा रिकॉर्ड हवय, अगर इहू ल गिनती करहू त आप मन ला एक नवा रिकॉर्ड मोर नाम से आप मन लिख सकत हव। मनोज वर्मा जी अपन पहली फिल्म बैर बनाए रहिस हे, त मोर वो समय में लगभग मैं हा 10-12 फिल्म कर चुके रहे हूँ। तो ओकरो साथ वहू अपन पहला काम मोर साथ करिस हे। आदरणीय अनुपम वर्मा जी ह अपन पहला काम, आदरणीय उत्तम तिवारी जी के भी पहला काम जेन रहिस हे मितान 420, ओहू में महू हीरो रहे हूँ। त सतीश जैन जी ला छोड़ दौं, प्रेम चंद्राकर जी ला छोड़ दौं, अउ ऐसे कुछ एक डायरेक्टर मन हे जेमन ला छोड़ दौं, तो विजय गुमगांवकर जी अपन पहला काम मोर साथ करिस हे। त एक बहुत लंबा लिस्ट हे। त मैं ह हमेशा प्रयास करथौं कि मैं अपन फिल्म के माध्यम से छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला नवा नवा निर्देशक दे सकौं। जी, जी। अउ मैं भविष्य में भी अइसन करहूँ। मैं ह कभू ये सोच के नवा निर्देशक के साथ या नवा प्रोडक्शन हाउस के साथ में काम करे से इनकार नहीं करथौं कि भाई ये तो नवा डायरेक्टर है या ये नवा निर्माता है तो मैं नहीं करहूँ ऐसे करके। काबर कि जब तक के नवा मन नहीं आही त नवा सोच नहीं मिलही। अब एक नवा डायरेक्टर विवेक सारवा ह आइस हे, अउ वो ह आप मन देख सकत हो कि कतना बेहतरीन चीज लेके आइस हे, ओकर दिमाग के अंदर में कतना बेहतरीन चीज रहिस हे। अतना पुराना पुराना निर्देशक मन ह ये नहीं सोच पाइस कि छत्तीसगढ़ी में काकरो ऊपर बायोपिक फिल्म बना सकत हन हमन, अउ एक नवा निर्देशक ह आइस हे अउ बायोपिक बना के चल दिस हे। त ये नवा मन के साथ काम करे के ये मोला फायदा मिलथे। सर, अगर हम यदि बात करन तो एक दर्शक के रूप में आप जो है अपन एक्टिंग में जो है कौन सा एक्टिंग ला पसंद करथो? ये रोमांटिक है, कॉमेडी है या फिर सीरियस वाला है? कौन सा किरदार आप ला एक दर्शक के रूप में पसंद आथे आपके? बतौर एक्टर कॉमेडी करना बहुत ज़्यादा कठिन होथे। जी, जी। अउ लेकिन ऐसे नहीं है कि मार्मिक रोल करना आसान होथे, मार्मिक रोल करना भी बहुत ज़्यादा कठिन होथे। मंदरा जी फिल्म ला देख के हमर छत्तीसगढ़ के महानिर्देशक सतीश जैन जी, जेखर मैं बहुत ज़्यादा सम्मान करथौं, जेला मैं अपन बड़े भाई असन सम्मान देथौं, वो ह मोला बोलिस कि मैं ये फिल्म ला देख के रो दे हूँ। अउ वो ह मोला बोलिस कि मतलब बिना दूसर फिल्म ला देखे, बिना अवइया फिल्म ला देखे, वो देख के निकलिस अउ बोलिस कि मैं तोला देख के ये फिल्म में रो दे हूँ यार, कमाल के अभिनय करे हस, तिही ये साल के बेस्ट एक्टर है, ऐसे टाइप के वो ह अपन कमेंट्स दिस हे। त मार्मिक रोल अउ कॉमेडी रोल, ये दोनों रोल करे म बहुत ज़्यादा चैलेंजिंग काम रहिथे। ये दोनों अपन आप में बहुत ज़्यादा कठिन काम होथे। अउ हमेशा से एक कलाकार रंगमंच से जुड़े हों, तो मैं ह प्रयास करथौं कि कुछ चुनौती ला स्वीकारौं, कुछ अइसन करौं जेन दूसर नहीं कर सके। तो काबर के साधारण वाले जेन काम रहिथे वो तो फिर भी आसान होथे, लेकिन कॉमेडी अउ मार्मिक, ये आपके का बोलना है सर, कठिन होथे ना? ये बहुत अमर सिंह लहरे जी हवय, बहुत अमर दादा बहुत 40 साल पुराना कलाकार हवय अउ फिल्म में मोर पिताजी के भूमिका निभाए हे। अउ हमन, मतलब जतना त मोर उमर हे ततना वो अभिनय में अपन दे चुके हे। त बहुत मोला सौभाग्य मिलिस हे अइसन सीनियर सीनियर कलाकार मन के साथ ये फिल्म में काम करे के, मैं बहुत गदगद हो गया हूँ। सर, आप जो है एक, आपके जो अवइया अउ नवा फिल्म के बारे में हमर दर्शक मन ला बताना चाहूँ। मोर अवइया फिल्म हवय ससुराल अउ बेनाम बादशाह, ये दो फिल्म मोर नवा आने वाला है। ससुराल के डेट 30 अगस्त है अउ 29 नवंबर के आही बेनाम बादशाह। प्रणव झा, जेन बीए फर्स्ट ईयर अउ बीए सेकंड ईयर बनाए रहिस, जेन सुपर डुपर हिट फिल्म हवय, त प्रणव झा जी ह लेके आवत हे बेनाम बादशाह। अउ एखर टीजर ह यूट्यूब म आ गे हे, अउ जम्मो देखइया मन, जम्मो दर्शक मन टीजर के भारी कॉपी करत हे, टिकटॉक म चलत हे। अउ मोला उम्मीद है कि ये फिल्म छत्तीसगढ़ी में एक अउ नवा कीर्तिमान स्थापित करही। सर, ये फिल्म ला, मंदरा जी फिल्म के बारे में हमर छत्तीसगढ़ के जनता मन ला का कहना चाहू ये फिल्म के बारे में? छत्तीसगढ़ के जनता मन से मोर अपील हवय, मोर निवेदन है, मोर पैलागी है कि संगी हो, संगवारी हो, दाई, दीदी, कका, सियान, आप सब झन आवव, मंदरा जी फिल्म ला देखव। देखे के बाद अगर आप मन ला ऐसे लगही कि यार ये फिल्म म कुछु कमी है, त जेन आप बोलहू तेन मैं हारे बर तैयार हूँ। काबर के बेहतरीन पिक्चर बने हे, एक अइसन फिल्म जेन छत्तीसगढ़ी संस्कृति ला, जेन छत्तीसगढ़ी लोक कला ला, लोक नाट्य ला अपन भीतर समाए हे। ये फिल्म ला देख के कोनो नहीं बोल सकही कि ये छत्तीसगढ़ी फिल्म नहीं है, इही छत्तीसगढ़ी फिल्म है, इही वो फिल्म है जेकर आप मन बीसों साल से इंतजार करत रहे हो। अक्सर दर्शक मन के ये शिकायत रहिथे कि छत्तीसगढ़ी फिल्म म छत्तीसगढ़ी कल्चर देखे ल नहीं मिलय, छत्तीसगढ़ी फिल्म म छत्तीसगढ़ी स्टाइल के गीत सुने ल नहीं मिलय, तो वो सब कुछ ये फिल्म म हवय। अउ एक कलाकार के संघर्ष के, उत्कर्ष के कहानी है। एक मंदरा जी हमर पुरखा हवय, जेन अपन पूरा जिंदगी कला बर समर्पित करिस, छत्तीसगढ़ के संस्कृति बर समर्पित करिस। त आप मन अपन 2 घंटा दाऊ मंदरा जी बर जरूर समर्पित करव, इही मोर विनती है। जी सर, बहुत बहुत धन्यवाद सर।